बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। ऐसा लगता है कि दो बड़ी सियासी जमातें यानी पाकिस्तान पीपल्स पार्टी और पाकिस्तान तहरीक इंसाफ अंदरूनी कशमकश के बाद अब एक लिहाज से ग्रुप बंदी का शिकार हो रही हैं। आपको तहरीक इंसाफ के हवाले से तो पार्टी रहनुमाओं के हालिया बयानात तो पिछले 2-3 दिन से आ रहे हैं, उनसे अंदाज़ा हो रहा होगा, मगर पीपल्स पार्टी में ग्रुप बंदी की बात शायद आपको अचंभा लगे, मगर इस पर भी आगे चलकर बात करेंगे कि पीपल्स पार्टी के दो बड़े सतून यानी आसिफ अली जरदारी साहब और बिलावल भुट्टो के दरमियान इख्तलाफात खामोशी से बढ़ते बढ़ते दो बड़े कैंप्स की शक्ल इख्तियार कर गए हैं। अब जहाँ तक पाकिस्तान तहरीक इंसाफ की बात है तो गुज़श्ता रोज़ अडयाला जेल में इसके बानी चेयरमैन यानी इमरान खान ने जहाँ धमाका खेज़ किस्म के इल्ज़ामात अहम शख्सियात पर लगाए हैं और बड़े बड़े दावे किए हैं, वहाँ उन्होंने ये भी कहा कि हमारे कुछ लोग एस्टेब्लिशमेंट के साथ राब्ते में हैं और ये वो लोग हैं जो पार्टी तोड़ना चाहते हैं। दरअसल ये बात उन्होंने बज़ाहिर एक सवाल के जवाब में इस तनाजुर में कही थी जब उनसे पूछा गया कि उनकी अहलिया बुशरा बीबी ये कहती हैं कि पार्टी के कुछ लोग उन पर अमेरिकी एजेंट होने का इल्ज़ाम लगा रहे हैं। तो इस पर उनका ये कहना था कि ये वो लोग हैं जिनके एस्टेब्लिशमेंट के साथ राब्ते हैं और ये लोग पीटीआई को तोड़ना चाहते हैं, मगर इसमें वो कामयाब नहीं होंगे। अब किसी जमात के सरबराह की तरफ से इस तरह का एतराफ़ी बयान पार्टी में इंतशार या कशमकश की अक्कासी करने के लिए काफ़ी नज़र आता है। यानी ये कोई बाहर का कोई दूसरी जमात इल्ज़ाम नहीं लगा रही, कोई मुखालिफ सियासी लोग नहीं कह रहे, बल्कि ना बहुत निचली सतह पे ये कहा जा रहा है पीटीआई के अंदर, बल्कि पीटीआई के जो बानी चेयरमैन है यानी हाईएस्ट लेवल पे ये बात कही जा रही है। तो ज़ाहिर है कि उसका वज़न उतना ही ज़्यादा समझा जाएगा। यूँ तो इमरान खान ने और भी कई बातें की, मगर इस वक्त अंदरूनी इख्तलाफात की हद तक हम बात करेंगे जो अब बढ़ते बढ़ते शदीद किस्म की ग्रुप बंदी या इंतशार की सूरत में सामने आ रहे हैं। इमरान खान के बयान के तनाज़ुर में अगर हालिया फ़ैसलों को देखा जाए तो यानी पीटीआई के अपने फ़ैसलों को, तो पार्टी के अचानक उभर कर सामने आने वाले और तेज़ी से शोहरत हासिल करने वाले रहनुमा शेर अफजल खान मरवत, जो ख़ास तौर पर नौजवानों में बहुत पॉपुलर हो गए हैं, उनको साइडलाइन कर दिया गया और इमरान खान ने ख़ुद उनका नाम पार्टी के तर्जुमानों की फहरिस्त से निकाल दिया है, जिस पर ज़ाहिर है कि वो तिलमिला उठे हैं। ये बात भी काबिल ज़िक्र है कि इससे पहले ख़ुद इमरान खान उनको डिफेंड कर रहे होते थे। जब दूसरे रहनुमा कभी उनके ख़िलाफ़ बात करते थे तो इमरान खान उनको सपोर्ट करने के लिए कोई ना कोई इशारा दे देते थे। शेर अफजल मरवत के साथ शहरियार खान आफरीदी भी एक तवाना आवाज़ के तौर पर सामने आए हैं, जो मौजूदा पीटीआई की क़यादत के ख़िलाफ़ बागियाना आवाज़ है। आप जानते हैं कि शहरियार आफरीदी जो हैं वो पीटीआई के उन लोगों में शामिल हैं जिन्होंने सख्त तरीन कैदोबंद की मुशक्क़तें बर्दाश्त की हैं। बज़ाहिर तो उन्होंने एक कारकुन को टिकट न देने पर आवाज़ उठाई है, जिसकी तायीद शेर अफजल मरवत भी उन्होंने भी की है, और उसका निशाना पीटीआई के मौजूदा चेयरमैन बैरिस्टर गोहर और वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा अमीन गंडापुर थे। यानी उनका ये कहना था कि वो दुरुस्त फैसले नहीं कर रहे। मगर इस वक्त लग ये रहा है कि पीटीआई के अंदर भी हैव्स और हैव नॉट्स के दरमियान एक जंग शुरू हो गई है। आप जानते हैं कि ताकत और इख्तियार की जो जंग है वो बड़ी बेरहम होती है। जो ताकत में होता है, अगर उसको ये नज़र आए कि अगले 5-4 बरस जो है वो सूरत-ए-हाल स्टेबल रहेगी और हालात उसके हक में रहेंगे, कोई अनहोनी होने का ख़दशा नहीं है, तो वो कारकुनों की पजीराई और उनके हुकूक के जज्बाती नारों के चक्कर में नहीं पड़ता, बल्कि वो वही करता है जो उसको अपने मफाद में नज़र आता है। तो इस वक्त लग ये रहा है कि तहरीक इंसाफ के दरमियान इसके पार्टी के अंदर जो है वो हैव्स और हैव नॉट्स के दो अलग अलग ग्रुप बन रहे हैं, और हैव नॉट्स की क़यादत जो है वो मुमकिन तौर पर शहरियार आफरीदी कर सकते हैं, जबकि एक आप ये कह सकते हैं कि को लीडर के तौर पर शेर अफजल मरवत जो हैं वो उनकी मकबूलियत भी जो है वो इसमें काम आएगी और उनको तवानाई फराहम करेंगे। इस तरह आपने देखा होगा कि अली जैदी का भी इख्तलाफी बयान या तनकीदी बयान जो गुज़श्ता रोज़ सामने आया, मगर इनसे बढ़कर ख़ुद इमरान खान का ये एतराफ़ कि पार्टी के कुछ लोग एस्टेब्लिशमेंट से राब्ते में हैं और वो पार्टी को तोड़ना चाहते हैं, ये सबसे ज़्यादा अहमियत रखता है और इस बात की भी गमाज़ी करता है कि तहरीक इंसाफ के अंदर कुछ बड़ा होने जा रहा है। अब अगर ये ग्रुप बंदी बढ़ती है और कोई नया ग्रुप या फॉरवर्ड ब्लॉक सामने आता है, यानी चूँकि पार्लिमानी कुव्वत भी पीटीआई की अच्छी खासी है, तो उसके असरात वहाँ भी अंदर भी पार्लिमान के अंदर भी नज़र आ सकते हैं। तो कुछ بعید नहीं कि इसमें हाल ही में रिहा होने वाले फवाद चौधरी समेत पे दर पे प्रेस कॉन्फ्रेंसेस के बाद इस्तेकाम पाकिस्तान पार्टी में शामिल होने वाले पीटीआई के वो दीगर रहनुमा भी शामिल हो जाएं जो इस नई नवेली जमात के क़याम के फ़ौरन बाद
ڈسمنٹل ہونے کے نتیجے میں آیا استحکام پاکستان پارٹی جو عملاً ڈسمنٹل ہو چکی ہے، تو وہاں جو موجود لوگ تھے جو پی ٹی آئی سے وہاں گئے تھے وہ خود کو ایک طرح سے خلا میں محسوس کر رہے ہیں، تو اس طرح انہیں ایک نئی پناہ گاہ بھی مل جائے گی جہاں وہ اپنی توانائی بروئے کار لا سکیں گے، کیونکہ استحکام پاکستان پارٹی عملاً جو ہے وہ فضا میں تحلیل ہو چکی ہے۔ ظاہر ہے کہ اس کے جو چیئرمین تھے یا جو اس کو آن کرتے تھے آرکیٹیکٹ تھے جہانگیر ترین، وہ بھی سیاست سے طائب ہو چکے ہیں۔ یہ تو ہو گئی پی ٹی آئی کی بات۔ اب اگر ہم پیپلز پارٹی کی بات کریں تو آپ جانتے ہیں کہ بلاول بھٹو جو ہے انہوں نے الیکشن میں بھرپور مہم چلائی تھی، جس میں انہوں نے خاص طور پر شہباز شریف کو ٹارگٹ پر رکھا تھا اور خود کو بطور وزیر اعظم مارکیٹ کرتے رہے تھے، مگر پھر ہوا یہ کہ مفاہمت کی سیاست جو ہے اپنا کام دکھا گئی اور آصف زرداری دیکھتے ہی دیکھتے ملک کے صدر بھی بن گئے۔ اس کے ساتھ انہوں نے چیئرمین سینٹ، ڈپٹی اسپیکر قومی اسمبلی اور بلوچستان کی وزارت اعلیٰ سمیت گورنر کے بھی سلاٹس جو ہیں وہ حاصل کرنے میں کامیابی حاصل کر لی، یعنی معاہدہ انہوں نے کر لیا، مگر بجائے اس کے کہ بلاول بھٹو اس خوشی کو سیلیبریٹ کرتے، وہ اس کے بعد حیرت انگیز طور پر خاموشی اختیار کر کے بیٹھ گئے، بلکہ بیرون ملک بھی چلے گئے اور کچھ عرصے سے ان کی طرف سے مکمل سناٹا دکھائی دے رہا ہے۔ مگر اب یہ کہا جا رہا ہے کہ بلاول نے اپنے والد کو خاموشی سے شکست دے کر دوبارہ اپنی انٹری ڈالی ہے۔ وہ شکست کیا ہے؟ اس حوالے سے واقفان حال کا یہ کہنا ہے کہ آصف زرداری صدر بننے کا پیکج لینے کے بعد اسٹیبلشمنٹ کو راضی کرنے کی غرض سے سابق نگراں وزیر اعظم انوار اللہ کاکڑ کو چیئرمین سینٹ بنوانے پر راضی ہو چکے تھے، لیکن بلاول بھٹو آڑے آ گئے اور انہوں نے سرپرائز دیتے ہوئے یوسف رضا گیلانی کو اس عہدے کے لیے آگے کر دیا، اور یوں پیپلز پارٹی میں زرداری کے مقابلے میں دوسرا گروپ عملاً وجود میں آ گیا جو بظاہر نظر نہیں آ رہا، یعنی ایک بڑا پالیسی فیصلہ تبدیل کرنے پر انہوں نے آصف زرداری کو مجبور کر دیا۔ بلاول بھٹو جو الیکشن مہم میں، جیسے ہم نے پہلے بات کی، بہت ایکٹیو تھے، لیکن اس کے بعد خاموشی سے سائیڈ لائن کر دیا گیا ان کو۔ الیکشن مہم میں ایک اور بات جو نوٹ کی گئی تھی، وہ بزرگ قیادت کو تنقید کرتے تھے، اور بزرگ قیادت میں ظاہر ہے کہ ان کے والد آصف زرداری بھی شامل تھے۔ پھر اس کو انہوں نے ایک لحاظ سے برا مانا اور یہ کہہ کر بلاول کی اہمیت کم کر دی کہ پیپلز پارٹی پارلیمنٹیرین کا چیئرمین میں ہوں، بلاول بچہ ہے اور اسے سیاست سیکھنے کی ضرورت ہے۔ اس کے بعد یہ کہا جاتا ہے کہ مبینہ طور پر بلاول بھٹو ناراض ہو کر الیکشن مہم چھوڑ کر دبئی چلے گئے تھے۔ اب الیکشن کے بعد آصف زرداری صدر بننے میں کامیاب ہو گئے اور آصفہ کو انہوں نے منظر عام پر رکھا، یعنی ایک پیرالل انہوں نے اپنی اولاد میں، آپ کہہ سکتے ہیں کہ بیٹے کے بجائے بیٹی کو نمایاں کر دیا۔ نہ صرف انہیں خاتون اول کا درجہ دلایا، بلکہ اپنی نشست جو قومی اسمبلی کی تھی جہاں سے وہ لڑے تھے اور خود صدر بن گئے، وہ خالی ہو گئی، تو اس نشست سے بھی آصفہ بھٹو کو بلا مقابلہ انہوں نے منتخب کرا دیا۔ اس کے برعکس پارٹی چیئرمین بلاول بھٹو کو سائیڈ لائن کر دیا گیا، لیکن بلاول ایک بار پھر خاموشی سے حرکت میں آ چکے ہیں، اور یہ جو ہم نے ذکر کیا کہ چیئرمین سینٹ کے معاملے پر انہوں نے اپنے والد کو پیچھے ہٹنے پر مجبور کر دیا غیر محسوس طریقے سے۔ تو یہ ان دونوں سیاسی جماعتوں میں اندرونی اختلافات کی ابتدائی کہانی تھی۔ اب آگے چل کر یہ کیا رخ اختیار کرتی ہے یہ آنے والا وقت بتائے گا، کیونکہ پاکستان میں سیاست آئے روز نت نئے رنگ دکھاتی رہتی ہے۔ بہت شکریہ۔